नमस्ते। अज्ज कोई कॉमेडी निं, अज्ज कोई गाना निं, अज्ज कोई शेरो शायरी निं। अज्ज में लेइयै आई आं इक सोआल, जेह्दा जवाब मिगी मिला निं करदा, होई सकदा थुआढ़े कोल होए। जदूं दा एह् पितरपक्ख शुरू होए दा ऐ, में बड़े सारे वीडियोज़ दिक्खे न, बड़े सारे मैसेजेस दिक्खे न, जिं'दे च मैंशन कीते दा ऐ कि पितरपक्ष दे दौरान जेह्ड़े साढ़े बजुर्ग चली गेदे न, अगर उं'दे नांऽ दी तुस रुट्टी खलांदे ओ, ते थुआढ़े पितर दोश जेह्ड़े होंदे न, ओह् दूर होई जंदे। हून सोआल एह् ऐ कि सेम पितरें दी, सेम बजुर्गें गी अगर तुस जींदे जी सेवा निं कीती दी, अगर तुस उ'नेंगी तड़फाए दा, तरसाए दा, रोटी आस्तै, पानी आस्तै, पैसे आस्तै, दोआइयें आस्तै, रिश्तें आस्तै, ते फिर मरने बाद सिर्फ इक रोटी उं'दे नांऽ दी खलाने कन्नै एड्डा बड्डा दोश कि'यां दूर होई सकदा? कमैंट च लिखेओ।